presented by KRS Music। घटावा उहे उठाई रे डीजे कंचन राज मुजफ्फरपुर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। घटावा उहे उठाई रे कितना आइल ह कितना ह गइल ए बाबू के करो से पूछौ न भइल ए बाबू के करो से पूछौ न भइल कितना आइल ह कितना ह गइल ए बाबू के करो से पूछौ न भइल मजा न आई से भेटाई रे इसरा में काज जवन देखाई रे घुंघटावा उहे उठाई रे इसरा में काज जवन देखाई रे घुंघटावा उहे उठाई रे डिजिटल रिकॉर्डिंग डीजे कंचन राज मुजफ्फरपुर डीजे घटावा उहे उठाई रे काजल रघवानी से बानी हम सुपर पवन खेसारी भी फीदा हमरे पवन खेसारी भी फीदा हमरे काजल रघवानी से बानी हम सुपर पवन खेसारी भी फीदा हमरे ऊपर देखो न सभे पगलाइल रे देखो न सभे पगलाइल रे इसरा में काज जवन देखाई रे घुंघटावा उहे उठाई रे इसरा में काज जवन देखाई रे घुंघटावा उहे उठाई रे डिजिटल रिकॉर्डिंग डीजे कंचन राज मुजफ्फरपुर डीजे कंचन राज घटावा उहे उठाई रे अमित अलबेला तू बतियाल मानी गुड्डू दीवाना करल छेर खानी अमित अलबेला तू बतियाल मानी गुड्डू दीवाना